ये बैठे हे ते मन माता हे। माता हे मोर भाई। खड़े हे ते मन ह पिसान पीसे के जांता हे। बसना में पाकिट मारेन तो सरईपाली में मार खाएन जी। जय बजरंग बली। चल, दूनों भाग चली। अबे, मैं कितना प्यार से जय बजरंग बली बोलत हूँ, तो भाग चली बोलथस यार। त भाग के मतलब का होथे? अरे, भाग के मतलब हर कोई जानथे यार। हर कोई जानथे। तब कैसे यार? हर कोई नहीं जाने, ते जानथस। भाग के मतलब, एकर मतलब का तोर सन उढ़रिया भागहूँ का? वही बात ला सोच रख दे रे। हुक्मन लाल। चित्रसेन। बड़ा आनंद और खुशी की बात है। जैसे नाच के प्रोग्राम रखे गए यार। रखे गए ना? हाँ जी। हम, का कहते हैं, मेकअप रूम से रंगमंच में आए हन। तब का हो सके? आए हन ना? हाँ। त काकर दर्शन पाए हन बता? माता बहिनी मन के दर्शन पाए हन यार। माता बहिनी के दर्शन। हाँ जी। पाए हन ना? पाए हन गा। यही है हमर भाग। भाग चली। भाग अने दो किस्म के बात होथे। का चीज के दो किस्म के? एक भाग बंटवारा ला कथे और दूसरा भाग अपन किस्मत ला कथे। चित्रसेन। हाँ। तो का चीज के बंटवारा करना है यार? का चीज के बंटवारा? हाँ। ए चीज के जी, जैसे कि ए हमर माँ बाप मन सुंदर लगा के बैठे हैं, बैठे हैं, तो जानवर के समान चिल्लाबो तो कोई हमर बात ला समझ पाही? नहीं समझ पाए रे, नहीं समझ पाए। भाग चली, एक भाग किस्मत, एक भाग बंटवारा। का चीज के बंटवारा? दोनों भाई के जो शब्द है, एला बंटवारा करके चली कहे मैं ह। चित्रसेन। हाँ। बहुत सुंदर बात करे यार। अरे कुछ तैं बोलबे, कुछ मैं सुनहूँ, और कुछ मैं बोलहूँ, कुछ तैं सुनबे। ये कोन गाँव में जानथस? हाँ। कोन गाँव हरे? एला कथे ग्राम जामपाली। ग्राम जामपाली। एला कथे ग्राम जामपाली। जामपाली। इहाँ है शीतला माता के गुड़ी। शीतला माता के गुड़ी। ते मोर सारा, तोर बहनी ल पहराओं चूड़ी। अबे, मैं तोला सुंदर गांव के नाम पूछत हँव रे बाबू, तो जो मुख में आथे बोले जाथस। गांव के नाम सुंदर बता दे यार। हाँ। लेकिन बैठे ते मन जानथस? ये बैठे हैं ते मन ला? हाँ। हाँ, सबो झन ला जानथों मैं। सब झन ला? हाँ। अरे वाह। सियान मन ला घलो जानथों, जवान ला घलो जानथों। कइसे जानथस रे? अरे मोर सोसाइटी में ये मन ला चावल देथों, बूढ़ा पेंशन देथों, त कइसे नी जानहूँ? ओकर खाता मोर करा हे। अबे शुभ शुभ बोल। शुभ बोलत हूँ मैं, अतका जनरल आदमी ला ते कइसे जानबे बता? हम जानथन यार। ते जानथस? अरे माता रानी की कृपा से सब बइठे तेमन ला जानथन। सब ला जानथस? तब जी। त ते सब ला जानथस, त मैं एक झन ला जानथों। मात्र एक झन ला? हाँ। कोन ला रे? वो खड़े हे तेला। कोन हरे वो? वो कोन हरे? वो तो डेढ़ सास के घर वाला हे वो। वास्तविक में तोर दिमाग पंचर हो गे। अतका आदमी ल कइसे जानबे यार? अरे धिक्कार हे तोला यार, तोला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। अरे बइठे ते सब गंगा के नाम से जानथे रे भाई। अच्छा, गंगा? गंगा है यार। वाजिब बात है, ऊपर लाल, ये गंगा है। चित्रसेन गंगा ये है। गंगा है, पतित पावनी गंगा है। पतित पावनी गंगा रे। देखो गंगा में कैसी कमल के फूल खिले हैं। आहा। कमल के फूल तो है, लेकिन मोर नजर में खोखमा नी दिखत हे। अरे। काय? खोखमा ला तोर घर में रह के बरी बनाबे बे। अरे बरी बनाव नहीं, खोखमा से बीज उत्पत्ति होथे और बीज से सारा संसार सृष्टि होथे। चित्रसेन। हाँ। अरे गंगा नाम माता यार, सब बइठे तेमन माता हरे। ये बात बोले भाई, ये बइठे हे तेमन माता हे। माता हे मोर भाई। खड़े हे तेमन ह पिसान पीसे के जांता हे। अबे! अरे माता है तो पिता है। माता है तो पिता है। तब यार। अरे वाह, माता है तो पिता है। माता है तो पिता है, पिता तो माता है, माता है तो तोर मुड़ी के कीरा चाबत हे का बे? मुड़ी में कीरा नी रहा रे, तोर मुड़ी में जोंक होही। अरे माता नाम महतारी मोर भाई, बइठे से महतारी हरे बोलत हों तो। कका महतारी कथे, पिताजी कथे, तेला का मैं भकवा? अरे भकवा नहीं हो तो का हो से, महतारी के अर्थ ल अभी तक समझ नहीं पाए। महतारी कोन ला कथे जानथस? कोन ला कथे रे? जब 9 महीना ले दाई ला मैं पेट म रहेंव। पागल टाइप के बात नहीं कर। कइसे? महतारी ला तैं ह पेट में रखे भैया, दाई हमला पेट में रखे रहिसे। हाँ, दाई हो, वाजिबन हे। ये मोर प्रथम भूल का हे, माफी चाहत हों। भूल का नहीं बोलबे, भूल होगे बोल। हाँ, हाँ, वइसे कहत हे तिसने। वाजिबन हे कि 9 महीना तक से हमर माँ हमला अपन गर्भ में रखे। गर्भ में रखे रहिसे यार। लेकिन एक बात मोला याद हे। कौन सी बात रे? 10वां महीना के 3 दिन के बाद में दाई ला मैं ह परछी में जनमेंव। दाई ला तैं पैदा नहीं करे मोर भाई, दाई हमला पैदा करिसे। वाजिबन हे, दूसरा भूल का हे दाई। फिर दूसरा भूल का वाला। हाँ, ले चल। वाजिबन हे कि 10वां महीना में हमर माँ हमला पैदा करिस। पैदा करिस यार। पैदा करे के पहले हम कहाँ रहेन? कहाँ रहेन जी? अंधकार में छिपे रहेन। सही बात यार। हाथ जोड़ के भगवान ला विनती करेन। कइसे विनती करे जी? हे भगवान, तैं हमला अंधकार से उजाला मिला दे। लेकिन हमर जो विनती हे भगवान के चरण तक नहीं पहुंचिस। तब का करे? बहुत बड़े मुसीबत खड़ा होगे। कितना बड़े यार? अरे भयंकर यार। मैं अउ मोर माँ जाके डॉक्टर घर के अंगना में द्वार में गा। हाँ। मैं ईमान से कोशिश कर कर के 3 दिन ले खड़े रहेंव। प्रयास में लगे रहेंव। ओकर बाद सुंदर लगा के ई दाई ददा के आशीर्वाद मिलिस। तब आज सुंदर आके एकर मन के कोरा में खेले बर मौका मिले। मौका मिले यार। एक काम हे ऊपर लाल। बोल यार। ददा भैया के कोरा में ते खेल ले। हाँ जी। दाई मन के कोरा में मैं खेलथंव। काबर? अउ खेलत खेलत थक जाहूं तो दू झन दाई हा ओंघात हे, ओला पियाहूं अउ घर जाहूं मैं। तैं का पिलाबे रे? अरे दूध पिलाना, स्तन पलाना करना दाई मन के काम हे, तैं का पिलाबे बे? हमर माँ हमला पिलाए हे, खिलाए हे, नहलाए हे, छोटे से बड़े करे हे, कहे हे। का बोले हे रे? बेटा, मोर संस्कार ह तोला लगे। लगे रहे। ऐसे वाणी बोलिए मन की आपा खोय। औरन को शीतल करे। तो आपहु शीतल होय। ऊपर लाल। चित्रसेन। ये संसार में सब कुछ ला नजर में देख लेबे। हाँ यार। लेकिन एक ठन चित्र विचित्र बनाए हे भगवान ह। का चीज हे यार? अजीब के रचे हे। अरे भगवान जो बनाए हे साफ सुथरा अपन अपन जगह में बनाए हे यार, लेकिन कौन सा ऐसा चीज ला विचित्र बनाए हे बता तो। का चीज ला जानथस? का चीज ला यार? ये आवाज ला विकट के रूप से बनाए हे, विचित्र बनाए हे। जैसे कि ये आवाज के आधार से माँ कहूँ तो मोर बेटा ए कहिके पहचान लेथे। सही बात यार। समझे ना? हाँ। तो इही आवाज ला माँ बाप के श्रवण में पिलाबो कहिके कहेंव गा तोला। बहुत सुंदर बात करे यार। समझ गए? चित्रसेन। हाँ। अरे कोसमी ग्राम ले मोटर चढ़ के। मोटर चढ़ के। ये जामपाली ग्राम में मैं आएंव जी। बसना में पाकिट मारेन तो सरईपाली में मार खाएन जी। धन्य हमर भाग संगी दाई ददा के दर्शन पाएन जी। ये छत्तीसगढ़ी भाषा में। छत्तीसगढ़ के भैंसा ला कोपर फांदबो। चुप। काय? अरे छत्तीसगढ़ी भाषा में बोली में। छत्तीसगढ़ के भैंसा ला गोली खवाबो, पिपरमेंट गोली खवाबो। अउ नाचा गम्मत करत हन। अक्खा बेईमानी करके बहिनी हो गांव गांव में पेट ल भरथन। गलती हमर से होही तेकर बर पइयां तुहर परत हन। चित्रसेन, हाँ। ये दाई ददा अउ भाई बहिनी। सब्बो ला ऑपरेशन। जब भी बात करथस त उल्टा सीधा बात करथस तें हा। त पहिली नइ बता। तोर जादा बाल बच्चा हो गिस होही, डॉक्टर करा जा, ऑपरेशन करवा के आ जाबे। अउ डॉक्टर नइ सकिस त मोर करा आबे, मैं भी ऑपरेशन कर तोर करा जाहूं। तब कइसे? ओ तोर धान लुआ हंसिया में कुदाबे धर के। ये दाई ददा अउ भाई बहिनी। कइसे हो गे? क्या बात रे कपटी? शाबाश रे, पुराना वाला सेफ्टी, तोर सेफ्टी में माछी झूमे। अउ लइका मन ला घलो सुनावत हन। पानी पीना बंद हे, हमन बोरिंग मुरकेटे जावत हन। हल्ला गुल्ला झन करहू संगवारी हो, हम सरस्वती में ध्यान लगावत हन। हल्ला गुल्ला झन करिहो दाई ददा हो, सरस्वती माँ के खेत में रबी फसल बोए बर जावत हन। वास्तविक में कैंची धर के बइठे हस यार तें हा। कइसे? कुछ भी बोले जाथस, चक चक मारे जाथस। सरस्वती माता के खेत में रबी फसल बोबे रे पगले। अरे सरस्वती माता भगवती हे, विद्यादायिनी माता हे, ओकर खेत में, ओकर जमीन में धान धनिया नइ बोहूं तो का तोर नाक में नांगर खुसे रही? चित्रसेन, जब ले मैं बोले जात हूँ, कैंची असन मारे जाथे यार, मैं अपन आवाज ला कंट्रोल करके रखत हूँ, तें बोल। मैं बोलूं? लेकिन रामायण भागवत बात की बात बोले। अच्छा, राम नाम की लूट है। शाबाश। राम नाम की लूट है। लूट है। लूट सके तो लूट। लूट। आधा रात के मंद ला पी के गेवला होके सूत। क्या बात रे उल्टा रामायण। राम नाम में मन नहीं लागे। तो कामे लागथे यार? फिल्मी वीडियो में मन जाथे। अच्छा, अच्छा। हीरो हीरोइन के डांस में ऊपर गजब मजा आथे। आजकल के फैशन बढ़ गया। वाह रे कलयुग तें दुनिया में समाए। समाए। यहाँ के जनता ला तैं भारी सताए। रिमझिम रिमझिम पानी गिर के कइसे हो गे जी? हर किसान ला ललचाए। अच्छा, अच्छा। ठौका टाइम म तैं हा बैरी मुहूं ला मटकाए। बार बार के अंकाल में, हाँ। गरीब के नइये हाल। गरीब के नइये हाल। मर मर के कमाथन बहिनी हो तले चेपटा पर गे गाल। सही बात है। सरकार तो चावल देथे। अच्छा, अच्छा। उही मा पेट ला भरबो। भरबो। चरोटा के तो शक्कर मिलथे, उरिद ला का करबो? अरे उरिद ला मोर खिला दे रे। उही शक्कर के लाल चाय। जय हो। पहुना ला पियाही। पियाही। बॉयलर कुकरी के गुदा गुदा तो बुड़गी ह काला सुहाही। हाय मारे टकरा हा रस्ते कर सकते हैं। बाप मरे तो बेटा हाँसे। का बोले? बाप मरे त बेटा हाँसे, अउ बंधु मरे सो भाई। अपन माँ ला बेटा त्यागे, गुरु त्यागे सुख पाई। लखन सिया रामचंद्र ला बोझ के निकाल। ए! काय करत हस? ये काय बोले जात हस यार? तोला देवता चढ़े करे, काय करत हस? इसने बोले बोले तेला। का हो गे? का होले पर जो भी बोलत हस, बोले जात हस। मैं जो बोले, मैं जो बात बोले तेला सब छोटे से लेकर के बड़े तक सब समझ गए हैं। ऐसे बोले जाबे का यार? कैसे बोले हो? कैसे बोले हो? इतना बड़ा गलती? अरे ते काबर मारथस? अरे गलती करथे त मार नहीं खाही त का करही यार? गलती करथे त कोन ला मारे? जे गलती करथे तेला मारथों। सुनो, ये तो चुपचाप हे, देख, जे गलती करथे तेला मारे। तब जी। त गलती कोन करे हे? गलती तैं करेस। अरे, ए मुंह ह करे हे गलती, ए मुंह ह गलती करे हे, अउ ये निर्दोष ला मारत हस। एला काबर मारत हस? ये गलती करे, एला मार ना भाई, ये बोले हे, एला मार, ये बोले हे। अच्छा, तैं बता मोला, ये बोले हे कि ये बोले हे, बता। एकरा एक बार बोलही ना, त तोर नाक कान सब चुटा जाही। ओहू ल समझ ले, बोले हे, ए हे, अउ ये निर्दोष ला मारत हस, एला मारबे मत। वो बेचारा तो अपन टाइम में बिल्कुल हाजिर रथे हो। मैं जो बात बोले तेला छोटे से लेकर के बड़ों तक सब समझ गए हैं। लेकिन मैं नहीं समझूं। तुम क्या समझोगे रे गधे की औलाद? अरे। ए धर्म की ध्वजा लहरावत है। लहरावत है। जय हो, जय हो। पवन चलेगा आकाश। धरती ले सुंदर गंगा बहत हवे। धरती ले सुंदर गंगा बहत हवे। धरती ले सुंदर गंगा बहत हवे। धर्म का खंभा स्थापित है। खंभा स्थापित है। ये बात होवत हावे ना। धरती ले सुंदर गंगा बहत हवे। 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 गीत गोविंद तो बने गाथे रे बाबू। हाँ। लेकिन बाप मरे तब बेटा हंसे, बंधु मरे सो भाई। अपन माता ला बेटा त्यागे, गुरु त्यागे सुख पाई। ये कतिक रे बात बे? उल्टा नाम जपे जग जाना। वाल्मीकि भय ब्रह्म समाना। एला तो जानत हस। कथी जी? लेकिन एक बात ला जानत हस? का चीज ला? जैसे कि हरि कीर्तन होथे, रामायण होथे, भागवत होथे, ओमे बजथे का, छोटकन रथे तेला? मजीरा। मजीरा कथे। हाँ जी। मजीरा कथे ना? मजीरा। तेहा राम के नाम लेना है तो मजीरा ला तीन बार जप दे, राम तोर हृदय में आ जाही। कैसे आही जानथस? कैसे आही रे? मजीरा, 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 मजीरा। वैसे किस्म के उल्टा शब्द में ज्ञान है। बाप मरे तो बेटा हाँसे, ये काकर बात है जानथस? काकर बात हरे? अरे। हिरण्यकश्यप प्रहलाद भक्त के बात है। कैसे? जब हिरण्यकश्यप अत्याचारी करिस, नरसिंह अवतार लेके भगवान मार दिस, भक्त प्रहलाद जो है भगवान के गोद में आ गे। कहे कि मोर बाप पापी है, भगवान के हाथ से मर गे, मैं ओकर गोदी में हूँ, कहे गदगदा के हंसे। बाप मरे तो बेटा हाँसे। बंधु मरे सो भाई। राजा रावण ला रामचंद्र भगवान मार दिस, विभीषण जो है भगवान की शरणागत में आ गे। वो भी कहे कि पापी मर के तर गे, मैं भगवान के गोद में हूँ कहे। लेकिन चित्रसेन, हाँ? अपन माता ला बेटा त्यागे, कोन से माता ला बेटा त्याग सकथे यार, बता। भरत जो है माता कैकई ला त्याग दिस, भगवान के चंदन खड़वा लेके वो भी गदगदा के हंसे हैं। गुरु त्यागे सुख पाई। बिना गुरु के ज्ञान नहीं मिले, मोक्ष नहीं मिले। ना, मोक्ष नहीं होय। गुरु कोन त्यागिस यार? राजा बलि जो है राक्षस गुरु शुक्राचार्य ला त्याग दिस अउ पताल लोक में बामन भगवान के पूजा करिस। यही बात ला बोले हों, ते मोला झकाझक मारथस। मैं समझ नहीं पाया, एकर नाम से बुरा भला बोल पारेंव यार, एकर नाम से क्षमा चाहत हूँ मैं। एक बात है उपनलाल। कौन सी बात यार? बड़ा शुभ मुहूर्त के बात है, भगवती की पूजा प्रार्थना भी होथे, लेकिन ये पृथ्वी में हमला लाथे कोन? लाथे कोन? हाँ? माता और पिता। अगर माता पिताजी नहीं रहतिस तो हमला संसार में आए के मौका नहीं मिलतिस। माँ के गर्भ से हमला भगवान भेजथे। सही बात यार। हैं? और पोषण करके, माँ के पेट से पोषण पालन करके एक नंबर के बात हमला है। यहाँ माँ बाप के कोरा म ला देथे। बहुत सुंदर यार। तो माँ बाप के कैसे करना चाहिए बेटा ला? सेवा करना चाहिए। सेवा करना चाहिए। हाँ जी। चल तो सुना कैसे सेवा कर सकते हैं। चित्रसेन, ये जिंदगी चार दिन के मोर भाई, आदमी ला ज्यादा गर्व गुमान, ज्यादा घमंड नहीं करना चाहिए। ये तो पानी के फोटका यार, कब फट ले फूट जाए, धरती माता के कोरा म समा जाबो। पानी के पिंड पवन कस धागा, जैसे ओस पजर के। पजर के। न पावत घर जाही पलक में, नहीं है भरोसा ये तन के। आए हैं सो जाएंगे अरे राजा रंक फकीर। फकीर। एक जात है सिंहासन तो एक बंध जंजीर। चित्रसेन, हाँ। ये दाई ददा के सेवा कर ले, गुरु के कर ले ध्यान। अरे एको घड़ी सती संगति कर ले, अरे मिल जही तोला भगवान। पाँच रतन के माया बनी हे, सब में राम के माया। सब में राम के माया रे सखी, सब में राम के माया। एक हवा है, एक है पानी, एक सिरजथे काया। एक सिरजथे काया रे सखी, एक सिरजथे काया। पाँच रतन के माया बनी हे, सब में राम के माया। एक हवा है, एक है पानी, एक सिरजथे काया। हो जाही माटी समान, बस लोहिया माया। राजा बन के तो बुरा बने हे, नायक बने हे। राजा बन के तो बुरा बने हे, नायक बने हे। पानी के पिंड पवन कस धागा, अरे जैसे ओस फजर के, लग पावत झर जाही पलक में, और नहीं ये भरोसा ये तन के। चित्रसेन। हाँ जी। बड़े बड़े रावण कुंभकर्ण के घमंड टूट गे रे बाबू। हाँ। तो हमर से दुख जमाना ला कोन पूछे? जी हाँ। एक घड़ी या दो घड़ी पुनिया दो की आज। हाँ। अब तुलसी चर्चा राम के कति कोटि अपराध। भगवान के 2 मिनट नाम ले में कोनो तकलीफ नहीं भाई। ठीक है। नहीं ये हितवा तोर कोनो मिता हो। ये चोला हो जाही माटी समान। कचलू यहाँ का। ले बुला ना जी। चले आ भाई। कोन आथे जानथस? हाँ? नावा मइनसे। नावा मइनसे? हाँ जी। कहाँ, हॉस्पिटल में आथे कि? हॉस्पिटल वाली बात नहीं बे। हाँ। हमर पार्टी के सती नारी मयारू महतरी आथे। बुला ले भाई, बहुत बुला ले। चल आन दे। चले आ भाई, चले आ। चलिए भाई, चलिए, चलिए। नारी। नारी के महिमा ल कतक सुनावंव। नारी हवे देवी अवतार। नारी हवे देवी अवतार। नारी हवे देवी अवतार। ए नारी हे देवी अवतार वो बाई। नारी हे देवी अवतार। ए नारी हे देवी अवतार वो बाई, नारी हे देवी अवतार। आ मेरी बाहों में। का? कहत हूँ। चल हट। हटों नहीं, डट के रहूं। आ मेरी बाहों में, अब तेवर दिखाना छोड़ दे। अच्छा। दिल को दिल से जोड़ ले और दिल को जलाना छोड़ दे। यकीन कर मेरी मोहब्बत पे, यकीन कर मेरी मोहब्बत पे खुशहाल कर दूंगा। क्या बोले? तेरी चाहत की जिंदगी में मालो माल भर दूंगा। का होगे वो? सफेद साड़ी में जब तुम, ये तो देखे, घरवाला कथे, मोला कथे घरवाला कहिके। हवा, तोला घरवाला कहना हे तो एको झन ये भीतरी के ला छांट के नहीं कथे। तोर दिमाग खराब हे। मोला काबर घरवाला कहा? तोला मैं अपन घरवाला कहत हूँ। हाँ तो काय? ये घर के घरवाला कहत हूँ गा। ये घर के मालिक मैं हरंव, मैं तो हूँ ये घर के। कस गा? काय? तोला एको कनी लाज शरम कुछु लागथे कि नहीं लागे गा? लाज शरम? हाँ? कतका बेर? तोर मरे के बेर। मरे के बेर? वाह, बड़ा अजीब के बात बोलथे उपनलाल। तोर मरे के टाइम में लाज शरम लागथे? ठीक तो बोलत हे यार। हाँ, भाई, मरे के टाइम में लाज शरम नहीं लागे भाई। वो तो मरे के टाइम में थोड़ा बहुत हबरे हबरे बर होत रहे, अउ जी हो ऐसे व्याकुल लागथे नहीं, विचित्र लागथे भाई। ईमान से मर के देखे हस रे एको दिन? ते पागल अगल हो गे बे। कैसे? आदमी मरे घनी हे दई, हे ददा, हे भगवान, हे राम कहत रथे, तो कति कर आनंद लागथे ला। आनंद लागथे। मरे के टाइम जब आथे तो व्याकुल लागथे शरीर ह, आनंद हो जाथे। काबर? पांच देवता पांच अमृत बना के अबे पांचों परमेश्वर मिलके पंचामृत बना जाथे। पिलाथे। पांच अमृत जैसे वो पीथे मरत रथे ते ह, तो शरीर के अंदर में ठंडा आथे। अउ वही ठंडा के सोतक पाके जीव आत्मा हे ते ह, वह स्वर्ग लोक मतलब प्राप्त होथे। समझ गए? मरे के टाइम में लाज नहीं लागे भाई। सुन न गा। काय? मैं बार बार आवाज देत हूँ, बार बार चिल्लात हूँ। हाँ। ये सुनत काबर नहीं हे गा? ये ह नहीं सुने सके भाई। काबर? काबर आज बिहाने एकर कोथा ला भैंसा खुंदे हे। अबे! इस प्रकार के तुम्हारी बेइज्जती मत कर यार। तोला कहत हँव भाई, काबर नहीं सुने कहिके। अरे बाई, कब से मोर संग बात करना चाहते थे, तो कैंची धर के बैठे पे चक चक मारे जात हस। का, मैं मारत हूँ? चुपचाप रहे साइड। हाँ, हाँ। कस गा? काय? तोला मैं पूछत हूँ। हाँ। एकर बोर्री ला भैंसा खूंदे हे, हाँ। त एला पिराथे कि नहीं पिराय गा? नहीं पिराय, वो कहाँ पिराही? हाथ रंधा दारू ला दू बूंद चुहा देथे, पकवाही कहिके। कितना बेशरम हस बे, माँ कसम ते हा। काय बाई, काय वो? कस गा? तोला मैं एकर असगुन ला देखत हों ना, तो मोर एड़ी के तरवा में चढ़ जात हे। इतना असगुन, इतना कुछ देखते हुए तो ओकर सन लगे हस, लगे हस, लगे हस। ये कतका पैसा वाला हे, कतका संपत्ति वाला हे, स्टेज में कदम रखन नहीं का, तुमन पैसा देखात, नोट देखात, इशारा मारत। हाँ तो? क्या बात बे पैसा वाला? काय? बहुत पैसा वाला हो गए। कैसे हो गए? गने करल कार्यक्रम देके बसना में नाश्ता करबो कहेन तो मोला भैया इशारा करे, पैसा दे दे यार की। अब भाई स्टेज में पहुंचे नहीं, पैसा दिखा दे यार। हाँ जी, दिखाएन जी। और हाँ जी बोलथस। अरे, हम पैसा दिखाएन, तेरे काबर झूठ बोलबो जी? हम पैसा दिखाएन भाई, लेकिन एक बात हे। कैसे रे? मैं तोला बतात हूँ, एला पैसा दिखाए हूँ, मैं पढ़े लिखे के कमजोर हों तेकर सेती। वो ते अपन आप ला जाने, बाई थोड़ी जानत हे भाई। एक बार 200 के नोट ला पाए बसना में, अउ वही नोट ला धरे हूँ, गए ठेला में, अउ दे न भैया बिस्कुट एक पुड़िया दे के, तो खोल के देखिस, अब एती आके इसे पड़ाक ले मारिस मोला। मतलब नोट ह नकली रिहिस हे। हाँ, तो एला मैं हा अभिच्चे वो निकले ना, माता जी के मंदिर के ईच पार पाए हों मैं हा एला। ते फेर पागे यार? ते फेर पागे कथे। अरे मैं पाए के कोशिश में रथों रे। पति करा मिलही कहिके। लेकिन उपनलाल, सीधे से। ए बाई ले मैं पैसा देखाहूँ तो आम जनता बैठे हे, मोर मुँह ल चुमा लिही का बता। मुँह ल चुमा नहीं दे भाई, तोला दबड़ा दबड़ा के मारही यार, बला पार पड़ गया। मारही ना? हाँ जी। खिंच खिंच के मारही। बराबर। एला देखाओं नहीं, एक जगह 200 के नोट में धोखा खाए हों कहिके, एला दोबारा धोखा झन होय करके पूछे। पूछे भर के हों मैं। कैसे पूछे यार? ऐसे पूछे जी। कैसे यार? नाराज मत होबे तो बता दूं। नहीं हों, नहीं हों नाराज। ए बाई, हैं? चलत हे कि नहीं चलत हे? बाई, चलत हे कि नहीं चलत हे? त बाई ह चिटपुट नहीं करिस, तहन मैं समझ गया। काय समझ गया यार? एकर कंपनी ह बंद हो गिस होही। अरे कंपनी वाला, एला एला जाके समझा, एला जाके बोल, अभी आके मोर चरण में गिर क्षमा के भीख मांगही ना, तब तो तुम दोनों क्षमा के भीख दे दूहूं। नहीं तो? नहीं तो ऐसे सराप दूहूं कि जा सुअर बन जा, कहो तो सुअर बन जा, मतलब सूरा। मन के सती रानी, मन के सती तो मामूली समझथो। अब बनत हे यार। बनत हे तो कोशिश कर ना। जमा तो हूँ, बता देता हूँ। कैसे? ये भाई सती नारी मोर भाई। ये सती नारी हे? ये सती नारी यार। अरे, त एकरे घर में 12 बजे रात के राजा इंद्र ह पेले रहिस होही। अबे, हाँ? वो सती नारी नहीं रे, ये दूसरा सीढ़ी के सती नारी हे। दोनों झन ला सराप दे दूहूं कथे यार। तो ते पी ना यार, ते उल्टी करथस, तेला तो गोबर में मैं लिपथों। कैसे? मोर बात ला अभी तक समझे नहीं बे। नहीं। दोनों झन ला सुअर बना दूहूं कथे। ये सूरा बना दे। तब? मजा मार देबो यार। या, या। हाँ, मजा मार देबो। सूरा बनबो के लिए हमन मजा मार देबो। कैसे रे? ये गांव वाला 4 बजे उठे नहीं रही हो, तीरे तीर ले पूरा चकम करके खा। वाह, वाह। खा पी के बीच रोड में सुते रहबो, ककर बाप के अधिकार हमला कोचक ही। कितना पागल टाइप के बात करथे यार। ये बाई सती नारी बे, एकर पास अग्नि हे, कुछ भी कर डरे। हाँ? अग्नि हे? तब कैसे? देख ऊपर लाल, मैं पानी ले नहीं डरों, आंधी ले नहीं डरों, तूफान ले नहीं डरों, लेकिन अग्नि ले मोला भारी डर लागथे। अभी समझे बात ला? हाँ। राजा रावण के सोने जैसे लंका ला जला के राख कर दिस। अब मोर तो नानकुन लंका हे, बचाही का? एक काम कर भाई। ए बाबा, वो तो एके फाप में भून दिही। ये चीज हे। हाँ। दोनों ठन हाथ ला जोड़ के क्षमा के भीख मांग भाई। ठीक हे। माँ कसम। मैं ओकर क्षमा मांगे बर पाँव परे बर जात हूँ, हाँ। ते मोला नहीं देखबे ता। मैं एकर बैठे यार, चुपचाप। सच कहा था? माँ कसम। हाँ, चल बैठ। हाँ भाई, जा। एकर करा जाहूँ तो ओकर अग्नि कहीं निकल गे तो मैं तो बाँचों नहीं। एती ओती, अरे चारों कती, इधर उधर, नीचे ऊपर, घोर चरकुट हो गे अंधियार। मोर जोड़ी गंवा गे धीरा। मैं का कर डारेंव जोड़ी, मैं का कर डारेंव धनी। ते घर में रहस राजा, दरवाजा में बैठे रहस जोड़ी, अउ तोर छोड़े ले मोला खुला हवा पावत हे धनी। हे भगवान, कोनो मईलोगन के रोए के आवाज असन लागथे दई, हैं? अउ अतका रात, 1, 1:30, 2 बजत हे रात ह, एला का दुख पर गे, का तकलीफ पर गे? कथे बहिनी हो कि माईलोगन के दर्द ल माईलोगन जानथे, हैं? जाके एक नजर नहीं देखथों, एक भाखा नहीं पूछथों, त मोर सही चंडालिन ए संसार में कोनो नहीं होही। का दुख पर गे बहिनी ला, का तकलीफ पर गे, जाके एक नजर देख लेथों। मैं का कर डारेंव जोड़ी। काय? काबर रोवत हस बहिनी? मैं का कर डारेंव जोड़ी। हाँ, चुप, चुप, मत रो। मैं का कर डारेंव धनी। मत रो बहिनी, मत रो। ते आधा रात के आवस राजा, मोला हुदर के उठावस जोड़ी। त वो ह आधा रात के आय, त तोला काबर हुदर के उठाय? हमर घर के हा राइस मिल में बोरा बोहथे। अई हेमाल हरे। 12 बजे, 1 बजे आय। हाँ। अउ थक लागत हे, मोला खाना दे कहे। अच्छा, खाना परोसे बर ए? अउ वही मया हा मोला गजब सतावत हे धनी। मैं का कर डारेंव जोड़ी, मैं का कर डारेंव धनी। मैं भाठा कती जांव राजा, ते छाता धर के खड़े रहस जोड़ी। त ते ह भाठा कती जास, त काबर ओ छाता धर के खड़े रहय? एला घाम झन पाय। अउ उही मया मोला गजब सतावत हे धनी। अरे चुप। मोला सतावत हे जोड़ी, मोला हुल मारत हे राजा। तोर जवानी के चिरहा चड्डा ह सुरता आवत हे जोड़ी। ले भला, संसार में माईलोगन होही बहिनी, अइसने दुख ला सुरता करके नहीं रोवत होही, हैं? ले, कते जवानी के वहाँ चिरहा। हाँसबे नहीं, हाँ, तोर बने हे, अवनी। हाँ, हाँसे के रोबे गाबे त हाँसी नहीं आही त का रोवासी आही, हाँ। जामपाली में महालक्ष्मी के उपलक्ष्य में नाच होथे किहिन। हाँ। त मैं केहेंव हमर घर के ला। कैसे? चल ना, साइकिल में चढ़ा, मोला ले चल केहेंव। नाचा देखाय बा। त काय कथे जानथस? का कथे? नहीं जावन कहे। नहीं जावन किहिस नहीं, ओतकेच ओकर हवा में साइकिल के कैरियर में झम के फेंका। ऐसे का? साइकिल में जैसे फेंकायेंव ना, हाँ, तो कैसे होइस? बैठ गेंव। हाँ। तीर में, साइकिल के तीर में, हाँ। रप ले मोर हिंडी ला धर डारिस। अरे पगली। हाँ। साइकिल के हिंडी ला धर, हाँ, तो मोर हिंडी ला कथस। मोर ला नहीं, साइकिल के हिंडी ला धर लिस। हाँ। अउ साँय से चढ़ लिस। हाँ। 1 किलोमीटर जान नहीं पाइस, सब खड़ा कर दिस। कैसे करिस? अउ भट्ठी में मंदरस अउ घी ला पी के आगे। ले, त कोते भट्ठी में मंदरस अउ घी मिलथे या? पियोइया जाने। अरे पगली, भट्ठी में मंद अउ दारू ह मिलथे दई। त मैं ह केहेंव, मंद पी दे हस अउ रात के समय हे अउ साइकिल में जाबो, हाँ, हाँ। बने लगा के चलाबे केहेंव। हाँ, बने बात ला बोले ते। बने त केहेंव। ठीक बात हे। नहीं लागे किहिस। हाँ। अउ झुम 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 नशा ह चढ़त जात हे। यही। अब बीच रोड ला छोड़ के ओलकी कोलकी में दतात हे। नशा होइस कहाँ ले? त मैं कथों, "संभाल ना।" हाँ। त कथे, "जानथस?" अरे संभाले हों, कहते ही हाँ। परिस सपेटा रेती के। अच्छा। रचाक ले गिरा दिस मोला रोगहा। अरे पगली, अपन पति परमेश्वर हे कथे, समझे? अपन इष्ट देवता, अपन प्राणनाथ के बारे में ऐसे अभद्र शब्द नहीं बोले। मैं सती नारी हूँ ना दीदी। हाँ, त कोते सती नारी ह रोगहा कथे या? ओ मन नहीं कहा, मैं शुरू करे हूँ अभी। बड़ा ढंग के अउ गिरे हालत में हूँ। हाँ, हाँ। मोला उठाए बर छोड़ दिस। उठाना चाहिए भाई। अउ कहाँ भाग गे जानथस? हाँ। काय कों कों बाजथे या? कहीं धरे हस का? हमन कहीं नहीं धरे हन दई। अब बेशरम के भुतका चल दिस। बेशरम के भुतका में। त? दई काबर या? या लंबा के गोजा ल टोर लिस। गोजा टोरे बा। मैं ह माछी खेदथे कहत हूँ। हाँ। सरसर ले डारा ला सुरल दिस। ई जम्मो डारा ला सुरल डारिस। जम्मो ल नहीं, टिप के दू ठन ला छोड़ दिस। अउ ऐसे घुमा के कैसे करिस जानथस? कैसे करिस? पड़ाक, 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 पड़ाक। मार, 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 मार। मैं ह गिर गेंव अउ गिर के एती आके हगत हूँ, वो जात हे ओती। अई, अतका मार तोला पड़े हे। त? सुन ना। काय? तोर शरीर में त लोर के मारे ठिकाना नहीं होही यार। मोर शरीर में लोर नहीं परे ना, मैं तो कंक्रीट में ढलाए हूँ। त मैं का सीसी रोड कहत हूँ? का? लोर कहत हूँ यार। हाँ। देखा, देखा तोर जखम ला। हम मलहन पकड़े हन, दवा पकड़े हन, लगा देबो तोला दर्द ह कम होही। नहीं देखान तोला बहिनी। आराम मिलही बहिनी, देखा। नहीं देखान। ते माईलोगन, हम माईलोगन लजाबो शरमाबो, दुख पीरा दूर थोरे होही बहिनी। एक झन ला देखाएंव त ओह पीसी नमक ला रगड़ दिस, भारी चुरचुराय। त नमक ह चुरचुराथे, हम तो दवाई पकड़े हन, ते नहीं चुरचुरावय या। त ते देखबे? हाँ। अउ सही तो देखबे? हाँ, हो या। ले देखहूँ कहत हस, त तोरो मन ला बढ़ा देथों। ए ले देख ले। लाज शरम घलोक नहीं लागे? अतका सुंदर कपड़ा पहिने हस, साड़ी पहिन के गली गली घूमत हस। भाई। नी शरमा या सरली। का बात हे, मैं गांव के पंच हूँ। एकर चाल बहुत घटिया चाल हे गा। काकर? एकरे। का हो गे? वो साड़ी ला पहिने हे। अरे, ए सुंदर लगा के का कथे, चूड़ीदार बंगाली पहने तो लुगड़ा पहनथस रे। ते पागल वागल होगे बे? लुगरा के कति अक्षर हे, कति पाल हे, एकर ABCD जाने में लुगरा पहने, माँ कसम भाई नहीं पहने रे। ते लुगरा नहीं पहने? नहीं पहने यार मैं। मैं पहने। रिस लागथे ना वो। अब जब तोर ऊपर रिस भरा हे। रिस लागथे ना। हाँ। लुगड़ा पहने पहने मोर करा के ढोंगही चाल चलत हे। लुगरा पहनिस हव? हाँ। कैसे कहे? वो मोर संग भेंट लागत हे। ए, छोड़, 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 छोड़ एला। लुगरा पहने बने करे, अउ भेंट घलो लागथस रे। भगवान कसम यार, भेंट नहीं लागे मैं। ते नहीं लागे? माँ कसम नहीं लागे मैं। मैं लागे। रिस लागथे ना वो। सहे नहीं सकों ना। तो दिमाग खराब हे। कैसे? गलती वो ह करे हे, ओकर गलती के इल्जाम ते काबर सर लेथस ते ह? नहीं सकाय ना सहे बर। सुनत हस भैया? हाँ। भेंट लागे त लागे। हाँ, हाँ। पोटारे दो कहा। ए! एती आ। लुगड़ा पहने बने करे, भेंट लागे बने करे, पोटार घलो दे। ते पागल हस बे? हाँ? माँ कसम भाई मैं पोटारे नहीं यार। नहीं पोटारे? माँ कसम नहीं पोटारे हूँ। मैं पोटारे। गुस्सा लागथे भाई, रिस लागथे वो, सहे नहीं सकाय। अतका बड़ रिस तोर ऊपर भरा हे। नहीं सको ना। सुन ना भैया, हैं? पोटार ले तो पोटार ले गा। हाँ। ओतका ले मैं बर्दाश्त कर लेती हूँ। हाँ। एक किने दोकहा के अब्बड़ चाल हे। कैसे? पोटार ले अउ सरी टमड़े दे हे भर लगा। ए ददा, नावा सिस्टम रे। का बे? हैं? नावा फैक्ट्री खोले हस। का हो गे बे? भेंट लागे बने करे, लुगड़ा पहने बने करे, पोटारे बने करे, टमड़ौला घलो रे। हैं? तुम दोनों के बात ला सुन के मोला शरम लग जाथे, फिर तुमन एकदम बेशरम हो बे, माँ कसम। ना मैं लुगरा पहने हों, ना भेंट लागे हों, ना पोटारे हों, टमड़े नहीं यार मैं, हाँ। नहीं टमड़े? माँ कसम नहीं टमड़े हों। मैं टमड़ा। काय? मैं तोला बाई कर जाके माफी मांगे बोले, कहाँ गे रहे बे? ते मोला का बोले? ओकर पास अग्नि बोले रहे हों। अग्नि के हे? हाँ। तो लुगड़ा मैं पहने। लुगड़ा ते पहने? लुगड़ा मैं पहने। भेंट ते लागे? लागे न। पोटार भी दे। हाँ। अउ टमार भी दे यार। अरे, मोर बात ला समझ लेता। नहीं टमड़ों रे बइहा। कइसे? ओकर अग्नि ला पता लगाओं जी। समझे? चित्रसेन। काय? वो बाई ह आगी धर के नहीं बोलत हे रे भाई। तो? ओकर जुबान रूपी, शब्द रूपी अग्नि बोले ते, आगी धर के बोलत हे करथे। अरे, फेर क्षमा मांगे त लागही। अरे यार, तोला कब से बोले, तोर नाम से मैं मार खाए, मोर कोई तकलीफ नहीं है, लेकिन जाके प्रेम से क्षमा मांग ले भाई, जा। दोनों हाथ जोड़े हों। अरे भाई, हाँ। जात हों। जा। ए, माहे जी। जबान संभाल के बात करबे, नहीं तो जबान खींच लूँ, बता देत हों। कइसे गुस्सा होथे? ये तो पटक पटक के मारही साला। कइसे? महजी, उड़ीसा में अपन के घरवाली कथे महजी। वो तोर घरवाली हे? चुप! तहूँ बोले नहीं जाने। मैं बोले तोला नाराज लागिस? नाराज नहीं लागी। कइसे नाराज लागिस? तोर बाई हों। उड़ीसा के मन बोलथे वइसने। तो मैं वइसे नहीं बोले हों ना। सुन ले। बोल भी दे ना, नहीं बोले हों तो। महाजी। का बोले? महाजी, महाजी, महादेव, महासागर, महाभारत, जेकर पास में दया, क्षमा, शांति, ज्ञान, वैराग्य, सरलता, धीरता, वीरता, गंभीरता, निर्भय, मीनता, देश की सेवा, गुरु की भक्ति करथे। ओला कथे महाजीव। महाजी। अरे वाह। तो मैं गलती करे ओकर सेती कहे कि महाजी, तोला कहत हे, मोला घरवाली कहत हस। ले, बाई मोर। अबे, फेर वही उल्टा उल्टा। कइसे? तोर बाई हरे। फेर उल्टा समझथस यार। गलती का करे? गलती तोरे यार। तो मैं कहेंव, बाई मोर, आघू का कहूँ तेला जानत हे? तो बोला साले नहीं बोलते? साले कइसे होही बाई, ओकर टाइम में तो होही। बारी चालू हे। बाई मोर, हाँ, हाँ। गलती हो गे, चल, चल, एकर लिए हाथ जोड़ के और शीश नवा के, हाँ, बोल। एक बात कहूँ, मानबे? बोल दे, बोल दे। मानबे? तोला अपन गलती के एहसास हो गे ना? हाँ। त मानहूँ, चल। सच मानबे? हाँ। बोल दे। I love you. तो बोला, बीच बस्ती में एक तोर मुंह में थुकान तो मऊ बाप के बेटी नहीं चला दिया। अरे, चुपे रह रे। चल, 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 चल। चुपे रह। शरम कर रे, शरम कर। अभी एक भांवर नहीं होइस हे, शरम करहूँ कइसे रे? जवान माईलोगिन ह गले में रस्सी बांध के लेगत हे, बइला सन घर से, तोला शरम लागथे रे बइला? ते मोला बइला कथस? बइला हूँ मैं ह गा? कहाँ लेथे रे बइला? हाँ, बइला हूँ। काबर लेथे जानथस? काबर लेथे रे बइला? एकर रबी फसल ला चरत रहे, तेकर सेती लेगत हे। सुनत एकर गोठ ला? हाँ, एकर ला सुनत, मोला बइला कहत हे त। अच्छा शब्द बोलत हस, अच्छा शब्द बोलत हस मोला। कतका पढ़ंता हे, मोर करा के इंग्लिश में बात करत। इंग्लिश में? हाँ तो? का बोलत हो? मोर करा के वहाँ, "I love you, I love you," अइसे कथे मोला। तोला? ता? अउ ते ह मोला? चल हट। क्या बात पे पढ़ंता हे यार? काय? अभी तक आंगनबाड़ी के दरवाजा कति के रहिथे, तेला देखे नहीं पाए हस। हाँ। अब इंग्लिश मीडियम बात करत हवे? अरे, मोर गांव के छोटे छोटे लइका बोलथे। अभी ते अतके सुने हस, हाथ ले कतका सुनबे जानथस, तोला पता हो जाही। कइसे रे? अरे, लव मतलब का होथे जानथस इंग्लिश के? मतलब जइसे हिंदी में कथे। हिंदी में प्यार कथे। हिंदी में कथे प्यार। इंग्लिश में का बोलथे? लव। हिंदी में? हिंदी में प्यार। छत्तीसगढ़ी में? छत्तीसगढ़ी में माया। अउ ओड़िया में रे? ओड़िया भाषा में ମୁଁ ତୋତେ ଚାହୁଁଛି, ଭଲ ପାଉଛି कथे। इंग्लिश में लव, हिंदी में प्यार, छत्तीसगढ़ी में माया और ओड़िया भाषा में ମୁଁ ତୋତେ ଚାହୁଁଛି, ଭଲ ପାଉଛି कथे। ते गांव के लड़की हे, मैं गांव के लड़का, हैं? गलती के लिए सिर नवा के माफी मांगे। बहुत सुंदर यार। हाँ, तो का 12 महीना रावण मारे बर धनुष तान के खड़े रहा एकर करा। हे भगवान, अभी तक समझ नहीं पात रहे हों एकर बोले के मतलब। लेकिन अब समझे भाई। समझे। एकर बोले के मतलब ये है कि एक ठो तालाब में रहना, ओका मगर से का मगर से दुश्मनी करना। एक ठो गांव में अगर रहना है, छोटे से बड़े से हर कोई से ना, सबला प्यार मोहब्बत से रहना चाहिए भाई। इंसान के धर्म हरे। ये ले भाई। भैया, काय? मैं तो तोला साधारण समझत रहे हों गा, लेकिन सचमुच सोचे जाए ना, ये तोर मति ह समुद्र हे भैया, समुद्र हे गा। तले तो डोंगा नहीं चले भाई। ए डोंगा वाला। हाँ। ये बाई सती नारी यार माता रानी के दरबार में पूजा करे जात हे। त? एकर संग में हमू मन जाबो त हमरो पाप कट जाए भाई। ए, चल त। आगे आगे मैं आथों, पीछे पीछे तुमन आओ। चल भाई, चल। चल भाई, चल। जय हो। नारी। नारी के महिमा के सुनावंव। नारी हवे देवी अवतार। नारी हवे देवी अवतार। नारी हवे देवी अवतार। शक्ति स्वरूप हे, ज्योति स्वरूप हे, महिमा हे अपरंपार। स्वरूप हे, ज्योति स्वरूप हे, महिमा हे आइए दोस्तों, यहाँ तक पूरी हुई जोकर और परी की संवाद। अब हमारी इस संस्था की अगली प्रस्तुति एक सामाजिक, पारिवारिक प्रेम, प्यार आदि सभी तत्वों से भरा प्रसंग गम्मत लेकर आ रहे हैं इस रंगमंच पर हमारे संस्था के कलाकार। आइए, इनसे पहले आप सभी के सम्मान में बस चंद लाइनें पेश करना चाहूंगा। मेरी हैसियत से ज्यादा, मेरी हैसियत से ज्यादा तूने मुझे परोसा है। तू लाख मुश्किल दे दे मालिक, मुझे तुम पर भरोसा है। एक बात तो पक्की है यारो, छीन कर खाने वालों का कभी पेट नहीं भरता और बांट कर खाने वाला कभी भूखा नहीं रहता। क्योंकि शाम सूरज को ढलना सिखाती है, शम्मा परवाने को जलना सिखाती है। गिरने वालों को तकलीफ तो होती है यारो, मगर ठोकर इंसान को चलना सिखाती है, ठोकर इंसान को चलना सिखाती है। जिस प्रकार आप लोग इतनी कड़ी ठंड के मौसम में भी जो इस खुले आसमान के नीचे शांतिपूर्ण बैठकर इस कार्यक्रम के लिए जो सहयोग प्रदान किए हुए हैं, बस हमें इसी बात की आशा और विश्वास रहेगी कि आप यूं ही शांतिपूर्ण बैठकर इस कार्यक्रम को सफल बनाएंगे। धन्यवाद।